हजुर, नवानादी मते नि दाइ, सुरु जुल। यस। नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया न्ह्यब्वया कोभिड-19 सचेतना ज्याझ्वः। ज्वजलपा। दकलय् न्हापां ला थ्व नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबू सचेतना कवःपाखें न्ह्याका वयाच्वनागु सचेतना ज्याझ्वः फेसबुकपाखें स्वयाच्वनादीपिं सकसितं लसकुस यानाच्वना। जि दबूया केन्द्रीय दुजः तेजनारायण महर्जनपाखें। दकलय् न्हापां ला थौं झी थ्व 6 ताः इलय् ज्याझ्वः न्ह्याकेमाःगु खःसां नं प्राविधिक समस्या यानाः भचा लिज्याःवंगु यानाः सकसितं स्वकुमिपिन्त क्षमा फ्वनाच्वना। झी आः थ्व थौं ज्याझ्वः न्ह्याकेपाखे वने। कन्हय् पोइला थ्व नवमी, 10 दँ न्ह्यः थ्व हे न्हि कुन्हु नेवाः स्वायत्त राज्यया खँय् ऐक्यताबद्ध क्यनाः लखौं नेवाःत रंगशालाय् मुनाः नेवाः एकता दिवस न्यायेकूगु खः। नेवाः एकताया निंतिं लखौं नेवाःत छथाय् मुनागु न्हियात हे लुमंकाः दँय्‌दसं नेवाः एकता दिवस न्यायेका वयाच्वंगु दु। थ्व हे झ्वलय् राज्यं हे अन्यायय् लाकाच्वंगु नेवाः देय् खोनाय् 16 क्वःगु थुसि 16 क्वःगु एकता दिवस हनेत्यंगु दु। 11 क्वःगु। थौंकन्हय् सरकारं स्वनिगलं तराई स्वाइगु सतिगु लँपु दय्‌केगु धकाः खोनानिसें फास्ट ट्र्याक दय्‌केगु परियोजना न्ह्याकाच्वंगु दु। थ्व फास्ट ट्र्याकया परापूर्वकालंनिसें खोनाय् च्वना वयाच्वंपिं आदिवासी नेवाःतय् छेँया लिसें द्वलंद्वः रोपनी बुँ अधिकरण यायेत्यंगु दु। थुकिं यानाः नेवाःतय् संस्कृति सम्पदा जक न्हनावनीगु खतरा ब्वलंगु मखु कि नेवाःतय्‌त हे विस्थापित याइगु अवस्था ब्वलनाच्वंगु दु। थुकिया विरुद्ध दँबदँ न्ह्यःनिसें खोनाबासीत आन्दोलन जुयाच्वंगु दु। थ्व हे आन्दोलनयात तिबः बीगु लिसें नेवाःतय् विरुद्ध राज्यपाखें थाय् थासय् जुया वयाच्वंगु थिचोमिचो विरुद्ध बृहत् आन्दोलन हे न्ह्याकेमाःगु वाःचाय्‌काः नेवाः आन्दोलनया रूपय् थुसि नेवाः एकता दिवस न्ह्याकेत्यंगु दु। न्हापांनिसें आन्दोलित जुयाच्वंगु खोना देशय् हनेत्यंगु 11 क्वःगु नेवाः एकता दिवस व अन न्ह्यानाच्वंगु आन्दोलनयात कयाः थौं जनसरोकार समिति खोकनाया नायः व नेवाः एकता दिवस ग्वसाः खलःया दुजः भाजु नेपाल डंगोललिसे खँल्हाबल्हा यायेगु जुइ। झासँ दकलय् न्हापां वय्‌कःयात लसकुस याये। लसकुस दु नेपाल दाइ, लसकुस दु। हजुर, सुभाय् दु। ज्वजलपा। हजुर, यक्व यक्व लसकुस नेपाल दाइयात। आः झी ज्याझ्वः न्ह्याकेपाखे हे वने। दकलय् न्हापां दाइत छगू न्यनेमाःगु चाहिँ छु, थुसिगु 11 क्वःगु नेवाः एकता दिवस धकाः न्यायेका वयाच्वंगु खः। थुसि खोकनाय् हे यायेगु चाहिँ क्वःछिउगु दु। थ्व नेवाः एकता दिवस खोकनाय् हे जुइत्यंगु छाय् थें? झीगु नेवाः एकता दिवस थुसिगु 11 गू नेवाः एकता दिवस खः। न्हापांनिसें झी नेवाःतय्‌गु प्रति राजनीतिक अधिकार सहितयु प्रति स्वायत्ततायु प्रति लागि तःगु सः थ्वय्‌का वयाच्वंगु थ्व नेवाः एकता दिवस। झीसं थपालं नं मानय् याःगु कथं चाहिँ न्ह्यःने खँ वःगु अवस्थाय् नेवाःतय् दबूयु संयोजनय् थीथी गुलि नं चाहिँ झी उपत्यकाय् नेवाःतय्‌गु प्रति हक हितयु लागि चाहिँ सना वयाच्वंगु प्रति संगठनत, जातीय संगठनत, व नं तुं आन्दोलित संस्था, ग्रुप, समूहत दक्व मिले जुयाः चाहिँ थुसिगु नेवाः एकता दिवस मानय् याःसा तसकं बांलाइ धइगु कथं चाहिँ जुन प्रस्ताव वःगु खः, व प्रस्ताव वःगु कथं चाहिँ झीसं चाहिँ थ्व वर्षय् खोकनाय् जुन फास्ट ट्र्याकयु प्रति 0 किलोमिटर खोकनाय् तयेगु, नापनापं चाहिँ खोकनाय् झिगू नं मयय्‌क चाहिँ परियोजनात थन हयाः चाहिँ खोकनाय् मदइगु प्रति परिस्थितियु प्रति विरुद्धय् वंगु असार महिनायु प्रति राष्ट्रिय धान दिवसयु प्रति अवसरय् चाहिँ जुन रोपाइँ कार्यक्रम झीसं चाहिँ वापियु कार्यक्रम आयोजन याना, कृषि आन्दोलन सुरु याना, व नापनापं चाहिँ असार 20 गते व असार 3 गते राज्ययु पाखें तच्वः दमनयु बावजुद नं झीसं चाहिँ सफलतापूर्वक वापियु ज्या याना। अके धात्थें नेवाःत झी उपत्यकाय् च्वंपिं, अले संसारभरिपिं नेवाःत यक्व किसानत दक्वसिनं चाहिँ छगू दुनुगलंनिसें झीत चाहिँ छगू अन गोली चले जूसां, अश्रु ग्यास चले जूसां, अन दमन जूसां तबि नं चाहिँ ज्यान पानाः चाहिँ झीत चाहिँ छगू एकता क्यंगु थाय् थ्व खोकनायु खुद्वल फाँट खः, झीगु खुद्वः बगः नं धाइ अन खः। हजुर। अन हे चाहिँ थुसिगु चाहिँ यदि झीसं चाहिँ नेवाः एकता दिवस हनी ज्याझ्वः याये फत धाःसा चाहिँ छगू ला झीगु खोकना बुंगमति जुन परापूर्वकालीन यक्व ऐतिहासिक थाय् नं खः, पुरातात्विक थाय् खः, थ्व थाय् नं बचय् जुइगु, नापं चाहिँ थुगुसी चाहिँ साहसिकतापूर्वक थःगु ज्यानत नं चाहिँ बाजी तयाः चाहिँ छगू नेवाःतय्गु पति चाहिँ खोकना बुंगमति झीगु लागा चाहिँ बचय् यायेगु लागि चाहिँ जुन वंगु पति चाहिँ असारयागु पति चाहिँ आन्दोलनय्, कृषि आन्दोलनय् साथ बियादीगु, उकियात चाहिँ निरन्तरता बीगु कथं चाहिँ थ्व चाहिँ खोकना बुंगमति धात्थें बचय् यायेमाः का धयाः चाहिँ बाकि दुपिं दक्व संघ संस्थातय्त व हे साहसिक रूपं चाहिँ झीत चाहिँ साथ बीगु लागि झीत चाहिँ अझ थ्व निरन्तरता बियाः चाहिँ सरकारत चाहिँ छगू झीगु ऐक्यबद्धता मार्फत चाहिँ थ्व खोकना बुंगमति बचय् यायेगु लागि चाहिँ ऐक्यबद्धता बीगु कथं चाहिँ झी थन खोकनाय् चाहिँ 11क्वःगु नेवाः एकता दिवस मानय् यायेगु पति ज्याझ्वः न्ह्याःगु खः। अले आः थ्व कन्हय् जुइ जुल, मखु ला, कन्हय्‌या लागि चाहिँ तयारी चाहिँ गुकथं जुयाच्वंगु दु? झीसं चाहिँ थीथी, हजुर। थ्व झीगु पति चाहिँ 11क्वःगु नेवाः एकता दिवस हना मंकाः ग्वसाः खलः झीसं गठन जूगु दु। उकी चाहिँ स्वंगू किसिमया पति घटकतय्गु पति उकी सहभागिता दु। छगू चाहिँ झीगु स्वायत्त राज्य मंकाः खलःयागु पति चाहिँ अन ज्याझ्वः झीगु पति ग्वसाः खलःया रूपं, मू ग्वसाः खलःया रूपं न्ह्यःने वयाच्वंगु दुसा विभिन्न जातीय संगठनतय्गु पति, जस्तै नेवाःतय् दबूयागु पति संयोजनय् विभिन्न जातीय संगठनतय्गु पति नं थुकी चाहिँ ग्वसाः खलःया रूपं वयाच्वंगु दु। व थें नं तुं 22गू घटक, झीगु आन्दोलित पक्ष, आः तक झीगु नेवाःतय्गु पति थीथी थासय् जस्तै ग्वलय् पति पशुपतिया खँ जुल, व थें तुं बालाजुया जुल, झीगु खोकनाया जुल, छायादेवी कम्प्लेक्सया जुल, झीगु व थें तुं विभिन्न थासय् पति जुन झी ख्वपय् पति चाहिँ रंगशाला दय्केगु थाय्‌या जुल। थ्व विभिन्न थीथी थासय् चाहिँ जुयाच्वंगु आन्दोलित समूहत यानाः चाहिँ थ्व झी स्वंगू किसिमया पति चाहिँ झीगु संस्थागत रूपं चाहिँ थन झी नेवाःतय्गु पति थःगु पति थाय् तजिलजि दक्व बचय् यायेगु लागि न्ह्यःने वयाच्वंपिं दक्व मिले जुयाः चाहिँ झीपिं ग्वसाः खलःया रूपं न्ह्यःने वयाः चाहिँ झीगु तयारी रूपं न्ह्यःने वयाच्वंगु दु। उकी मध्ये झीसं चाहिँ खोकना जनसरोकार समितियात चाहिँ छगू व्यवस्थापन संयोजनया रूपं चाहिँ झीत जिम्मा बियातःगु पति अवस्था दु। व हे कथं चाहिँ झीसं थन खोकनाय् झीगु बस पार्कय् मुनाः गुलि नं चाहिँ झीगु सांस्कृतिक ज्याझ्वः सहित झी तजिलजि, तःजिक हनेगु पति क्रमय् चाहिँ सांस्कृतिक ज्याझ्वः झी न्ह्याकेगु ज्या जुइ। थन चाहिँ झी कोरेस जुयाः झी खोकनाया पति चाहिँ गां चाःहिला चाहिँ झीगु गां लागा चाःहिला कोरेस जुयाः झीगु सिकली जुयाः चाहिँ झी खुदुवा फाँटय् वनाः चाहिँ अन झीगु पति 11क्वःगु पति नेवाः एकता दिवस अन हनेत्यनेगु खः, तःजिक हनेत्यनेगु खः। उ कथं चाहिँ माःगु कथं चाहिँ झीगु पति चाहिँ अनया मञ्च व्यवस्थापन, अनया पति चाहिँ झीगु माइक व्यवस्थापन, झीगु नसा व्यवस्थापन, व थें तुं झीगु स्वास्थ्यया पति लागि चाहिँ डाक्टर सहितया पति, एम्बुलेन्स सहितया पति चाहिँ झीगु अन झीगु स्थल, अले झीगु पति चाहिँ अनया पति अन झी खुल्ला थाय् जूगु कारणं चाहिँ अनया पति झी टोयलेटया पति लागि चाहिँ व्यवस्थापन, झीगु सुरक्षा व्यवस्थापन यानाः चाहिँ अले झीगु पति व थें तुं बाजागाजाया पति चाहिँ जुन व्यवस्थापन जुल, झीगु पति चाहिँ मञ्चय् च्वंपिं पति चाहिँ दक्व चाहिँ वरिपरिया पति चाहिँ थ्व झी कोभिडया पति लागि लिच्वः नं लाइगु कारणं चाहिँ अनया पति चाहिँ यक्व ताप ताप च्वनेगु लागि चाहिँ माःगु पति चाहिँ व्यवस्थापन, वय्कःपिनिगु लागि चाहिँ सुरुंनिसें चाहिँ झी चाहिँ दक्वसिनं चाहिँ छगू मास्क तय्के बीगु पति, इना बीगु पति चाहिँ झीगु व्यवस्थापन कमिटी, व थें तुं झीगु सेनिटाइजर बीगु पति चाहिँ न्याम्हय्सिगु पति व्यवस्थापन कमिटी, थीथी यानाः चाहिँ झीसं चाहिँ जम्मा 11गू व्यवस्थापन कमिटी सहितया पति चाहिँ झीसं चाहिँ 108 जनाया पति चाहिँ मूल व्यवस्थापन कमिटी दय्कूगु दु। दक्वसिया पाखें नं ज्याझ्वः जुयाच्वंगु चाहिँ कन्हय् तकया लागि चाहिँ झीसं चाहिँ मञ्चया पति चाहिँ झीगु दय्केगु पति नासें कयाः थःथःगु पति पाखें पति चाहिँ गुलि नं चाहिँ जिम्मेवारी दु खः, झी लःया व्यवस्थापन तकया पति चाहिँ दक्व चाहिँ ज्याझ्वः न्ह्यःने वनाच्वंगु दु। झीगु पति कन्हय्‌या लागि चाहिँ लगभग लगभग झीपिं तयारी अवस्था थ्यंगु दु। आः थ्व यक्व चाहिँ संघ संस्थात आबद्ध जुयाच्वंगु दु खनी मला। जस्तो न्हापा नेवाः एकता दिवस न्ह्याकाच्वंबलय् नं चाहिँ तःगु संघ संस्थात घटकत दु खः, तर बुलुं वनाः चाहिँ थ्व घटकतय् छ्यालब्याल जुयावनाच्वंगु अवस्थाय् चाहिँ आः थ्व हानं छकः चाहिँ तःजिक एकता दिवस न्ह्याकेगु चाहिँ तयारी जुयाच्वंगु दु। थ्वया लागि दकलय् न्हापां ला सफलताया कामना यानाच्वना। थ्व छिकपिन्सं चाहिँ थ्व एकता दिवसय् चाहिँ थुसी जुइगु एकता दिवसय् चाहिँ गुलिति मनूत मुनीगु पति चाहिँ छिकपिन्सं चाहिँ अनुमान यानादियागु दु? गन गनंनिसें वइ, गय् यानाः, गथे यानाः वइ, व चाहिँ व नं छकः कनादी ला? अवश्य नं चाहिँ झीसं थुगुसिया पति चाहिँ 11गू नेवाः एकता दिवस, नेवाः आन्दोलन दिवसया नामं चाहिँ झीसं चाहिँ थ्व हे स्लोगन तयाः न्ह्यःने वनाच्वंगु दु। थ्व कथं नं चाहिँ झीपिं चाहिँ जुन नेवाःतय्‌गु पति चाहिँ स्वायत्तताया लागि चाहिँ सुरु नासें चाहिँ झी छकःगु पति रंगशालाय् जूगु तःजिक हंगु पति चाहिँ झीगु पति एकता दिवस थौं 11गू नेवाः एकता दिवस रूपं चाहिँ हनावनेगु क्रमय् चाहिँ झीसं भतिचा फरक ढंगं चाहिँ न्ह्यःने वनागु दु। समय सापेक्ष रूपं चाहिँ नेपालय् राजनीतिक परिस्थिति, झीत चाहिँ गुलि नं चाहिँ राज्यं नं थःगु पति चाहिँ सत्ता प्राप्तिया लागि चाहिँ झी नेवाःतय्‌त चाहिँ न्ह्यागुलिं नं छ्यलिगु झीगु जनआन्दोलन नासें कयाः हरेक चिजय् चाहिँ झी नेवाःतय्‌त चाहिँ न्ह्यलुवा याकाः चाहिँ झीत चाहिँ न्ह्यःने तयाः चाहिँ दक्व चाहिँ थासय् चाहिँ न्ह्यब्वयाः चाहिँ इमिसं चाहिँ सत्ता प्राप्ति याइ। सत्ता प्राप्ति याये धुंकाः चाहिँ लास्टय्, अन्तिमय् वनाः चाहिँ राज्यं नं झी नेवाःतय्‌गु चाहिँ थ्व झीगु थाय् बाय् नासें कयाः चाहिँ झीगु सडक विस्तारया नामं जुल ला, खोकना बुंगमती थें जाःगु थासय् चाहिँ झीगु झीगु प्रयोजन हयाः चाहिँ दक्व थाय् चाहिँ मदय्‌केगु कथं चाहिँ जुल ला, व थें तुं झी पशुपति दुपिं झी चाहिँ अन च्वंपिं चाहिँ झी नेवाःतय्‌त चाहिँ थना छ्वयाः उठीबास यानाः सुकुम्बास यानाः चाहिँ अन चाहिँ छगू चाहिँ कृपालु चाहिँ आश्रम दय्‌केगु नासें कयाः हरेक चिज चाहिँ अन आश्रम चाहिँ मेपिन्त चाहिँ बीगु नासें कयाः चाहिँ थ्व जुन यक्व खँत चाहिँ झीसं सह याना वयाच्वंगु दु। झीगु चाहिँ कमल पोखरी थें जाःगु चिज झीगु पलेस्वां पुखूयात चाहिँ झी छायादेवी कम्प्लेक्स रूपं चाहिँ परिणत याःगु। झीपिं भरय् चाहिँ आधारय् चाहिँ दक्व चाहिँ झीगु थाय्‌त चाहिँ थ्व व्यक्तिगत रूपं चाहिँ ततःपिं साहु महाजनतय्‌सं लाका कायेगु। नापं हानं नेपाल सरकारं नं गुलि नं चाहिँ झीसं न्हापांनिसें चाहिँ ऐतिहासिक रूपं तयातःगु ख्यःत दक्व चाहिँ झी चाहिँ सरकारी भवनया नामं चाहिँ कब्जा याःगु। व थें तुं चाहिँ झीगु चाहिँ हरेक थासय् चाहिँ आः न्हापांनिसें चले जुयाः वःगु झीगु कीर्तिपुरया पति चाहिँ युनिभर्सिटी नामं चाहिँ 5600 रोपनि जग्गा काल, थौं तक चाहिँ 1000 रोपनि प्रयोग मजूनि। अन दक्व चाहिँ घाँय् बिकातयेगु, तर चाहिँ अन कीर्तिपुरय् च्वंम्हस्यां चाहिँ थःगु जातवादक पिहां नये मखंगु, थःगु चाहिँ खेती यानाः नये मखंगु परिस्थिति। खोकनाय् स्वयेगु खः, झीगु आवासय् चाहिँ दक्व खोकनाय् जग्गा चाहिँ झीगु जग्गा खः, अन 90% जग्गा खः। तर अन चाहिँ थौं नेपाल सरकारं झीके अधिग्रहण याना कयाः चाहिँ इमिसं चाहिँ दक्व चाहिँ गन गन वःगु पति चाहिँ भ्रष्टाचारिता नासें कयाः दक्वसितं चाहिँ अन चाहिँ छिके यानाः चाहिँ मियाः चाहिँ झ्याः कमाय् यायेगु कथं चाहिँ न्ह्यःने वनाच्वंगु परिस्थिति। धायेबलय् चाहिँ झीगु थ्व खुम्लेटारय् उलिमछि जग्गात चाहिँ अथे तयाः चाहिँ झीगु यातायात जाःगु चाहिँ कार्यालय चाहिँ झीगु छगू चाहिँ ख्यः दुगु थासय् वयाः चाहिँ तये हयेगु। भक्तपुरय् वनेगु खःसा चाहिँ झीगु चाहिँ अझ सयौं रोपनि जग्गा चाहिँ अन चाहिँ खाली तयातयेगु। व थें तुं चाहिँ थीथी थासय् चाहिँ झीगु जग्गा लाका कायेगु क्रम अझ नं चाहिँ थ्व सरकारं चाहिँ नियोजित ढंगं वयाच्वंगु अवस्था दु। थन सुकुम्बासीतय्‌गु खँ वइ, हरेक चिज व्यवस्थापनया खँ वइ, तर झी नेवाःतय्‌गु दु छेँ पियाः चाहिँ थन चाहिँ दक्व चाहिँ झीत चाहिँ हानं सुकुम्बासी याना छ्वयेगु पति चाहिँ नीतिगत थ्व चाहिँ तसकं चाहिँ दक्वसिनं खँ थुइ धुंगु अवस्था। झीपिं यदि छपा छधी जुइ फःसा जक झीसं चाहिँ थ्व उपत्यकाय् झी नेवाःत चाहिँ थन चाहिँ झी पुस्ता हस्तान्तरण याये तकया वातावरण बने जुइ। मगाःथाय्‌सा चाहिँ झीत चाहिँ छम्ह छम्ह यानाः छगू छगू थाय् यानाः चाहिँ झीगु छगू छगू टोल यानाः चाहिँ झीत चाहिँ विभाजित यानाः अन दुने चाहिँ हरेक चिज चाल चाहिँ हयाः चाहिँ झीगु चाहिँ ध्यबा न्याना फुल ला, झीत झीत फुरे याना फुल ला, यंकीगु चाहिँ जुन राज्यं नं चाहिँ जुन न्ह्यःने यंकाच्वंगु खः, थ्व खँ चाहिँ प्रायः जसो नेवाःत दक्वसिनं थुइ धुंगु कारणं चाहिँ आः झीपिं चाहिँ छपा छधी जुइगु विकल्प मरु। झीपिं खँ चाहिँ थ्व हे वंगु पति चाहिँ झी साउन 4 गतेयागु पति चाहिँ थ्व झीगु चाहिँ गुथि विधेयकया विरुद्धय् चाहिँ जुन प्रदर्शन जुल, उकिया लिपा निरन्तर झीगु चाहिँ निरन्तर चाहिँ मनूतय्‌के चाहिँ अझ झीपिं छपा छधी जूसा जक झीगु चाहिँ अस्तित्व बचय् जुइ धइगु किसिमं चाहिँ जागरण वयाच्वंगु जूगु कारणं चाहिँ थुगुसिगु चाहिँ थ्व चाहिँ 11गू नेवाः चाहिँ एकता दिवस, नेवाः आन्दोलन दिवस रूपं चाहिँ झीसं चाहिँ दक्वसिनं थुइकाः, संघ संस्थात थुइकाः चाहिँ झी न्ह्यब्वयाच्वंगु जूगु कारणं चाहिँ थीथी चाहिँ संघ संस्थात दक्वं चाहिँ एकदमै सक्रियतापूर्वक न्ह्यःने वनाच्वंगु दु। जस्तै कि झीसं चाहिँ ज्यापु महागुथिया पति थ्व खोकना चाहिँ लागू जूगु कारणं ज्यापु महागुथिया पति चाहिँ झीगु यल देय् कमिटीया पति मार्फतं चाहिँ अन्तर्गत दक्व चाहिँ थाथासं चाहिँ झीगु बाजागाजा सहित न्ह्यःने वयेगु पति कथं चाहिँ वय्‌कःपिन्सं चाहिँ बस तक रिजर्भ यानाः तये धुंकूगु पति झीत चाहिँ खँ वयाच्वंगु दु धाःसा चाहिँ ज्यापु समाजया पति चाहिँ झी 19गू जातीय संगठन सहितया पति ज्यापु समाजं चाहिँ थुके चाहिँ तसकं तःजिक हनेगु लागि चाहिँ वय्‌कःपिन्सं चाहिँ नापनापं थ्व खोकना बचय् यायेगु लागि चाहिँ थ्व चाहिँ झीगु चाहिँ खोकना बुंगमती मदु धाःसा चाहिँ झीगु चाहिँ थ्व बुंगद्यःया पति चाहिँ थाथलो, झीगु खोकनाया पति चाहिँ ऐतिहासिक थाथलो थ्व मदु धाःसा कन्हय् चाहिँ झीगु यल देय् मदया वनीगु पति चाहिँ खँ जुइ। अय्‌जूगु कारणं चाहिँ जिपिं नं चाहिँ थ्व खोकना बुंगमती बचय् यायेत लागि नापनापं झी नेवाःतय्‌गु पति चाहिँ आः हक अधिकार कायेत लागि तयार दुगु कथं चाहिँ वय्‌कःपिन्सं नं चाहिँ तयारका साथ न्ह्यःने वयाच्वंगु दु धाःसा कि झीगु भक्तपुरया पति थीथी चाहिँ संघ संस्था, उलि झीगु यलय् या पति चाहिँ, येँया पति चाहिँ दक्व चाहिँ संघ संस्थात च्वंपिं चाहिँ झी दुजःपिन्सं थःगु सक्रियता चाहिँ थन खोकनाया पति थ्व 11गू एकता दिवस चाहिँ तःजिक हनेगु लागि चाहिँ तयारीका साथ न्ह्यःने वनाच्वंगु जूगु कारणं चाहिँ कन्हय्‌या पति उपस्थिति झी कम्ति नं चाहिँ 5000, 5000 नं चाहिँ च्वय् चाहिँ थथे उपस्थित दइ धइगु झीसं चाहिँ योजना तयातयागु दु। अले दाइ, थ्व चाहिँ आः छिं यक्व खँ चाहिँ विभिन्न झी उपत्यका स्वनिगलय् जुयाच्वंगु समस्याया बारे नं छिं खँ कनादिल। तर पार्टिकुलर चाहिँ झी खोनाया चाहिँ जस्तो कि फास्ट ट्र्याक छगू जुल, अथे चाहिँ बाहिरी रिङ रोड जुल, थुपिं थुपिं नं अन चाहिँ विद्युत प्राधिकरणयागु हाई टेन्सन लाइन वइच्वंगु जुल। थुपिं थुपिं छु छु जुयाच्वंगु खः, व खँ नं छकः भचा ध्वाथुइकादिल। अले जस्तो फास्ट ट्र्याकं चाहिँ गज्याःगु समस्या हयेत्यंगु दु, अन थाय् चाहिँ गुलि मनूतय्त विस्थापित यायेत्यंगु दु, अले उया चाहिँ छु छु सांस्कृतिक सम्पदायात गज्याःगु कथं लिच्वः लायेत्यंगु दु, थ्व बारे नं छकः चाहिँ विस्तृत रूपमा छकः चाहिँ थ्व खँय् चाहिँ थ्व आन्दोलन जुयावंच्वंगु दौरानय् मनूतय्सं बुलुं थ्व बारे ला स्यना वइच्वंगु दु। अझ थुइत विस्तृत रूपमा चाहिँ मनूतय्सं स्यनाच्वंगु मदुनि। थुइत नं छकः चाहिँ ध्वाथुइकादीत जिं इनाप याना। एकदम सुभाय्। थ्व जि खोकनायापट्टि, बुंगमतियापट्टि झीगु आन्दोलनया विषयलय् चाहिँ जिं केन्द्रीकृत यायेत सनागु नं खः। छिसं धयादिल, छितः अझ छकः सुभाय् दु। पक्का नं चाहिँ खोकना बुंगमति जुया वयेत्यंगु थ्व फास्ट ट्र्याक, थ्व झी नेपालयापट्टि निजगढ, थ्व बागमती लिसे क्वानाच्वंगुपट्टि मध्ये क्वय् च्वंगुपट्टि चाहिँ छगू तराई बेल्टयापट्टि चाहिँ हाइवेलय् टच जूगुपट्टि निजगढ थाय् खः। अन चाहिँ अन्तर्राष्ट्रिय चाहिँ विमानस्थल दय्काः चाहिँ व विमानस्थलय् क्वहां वःपिं दक्व मनूत चाहिँ काठमाडौंलय् चाहिँ 1 घण्टां झी यलय्, थ्व झी उपत्यकाय् चाहिँ नेपाल मण्डलय् चाहिँ 1 घण्टां थ्यंकीगु कथं चाहिँ थ्व फास्ट ट्र्याक दय्केत्यंगु धइगु खँ झीसं न्यना वयाच्वनागु हे जुल। थ्व 2065 सालं चाहिँ एडिबी बैंकं चाहिँ थुकिया चाहिँ वातावरणीय प्रभाव मूल्यांकन रूपमा चाहिँ थुकिया अध्ययन यानाः चाहिँ थ्व झीगु फास्ट ट्र्याकयात न्ह्यब्वःगु खः। जुन वातावरणीय मूल्यांकन अनुसारं चाहिँ थ्व फास्ट ट्र्याकयात चाहिँ झी निजगढं सुरु यानाः चाहिँ तिसुङ पालुङ जुयाः थ्व झीगु ल्वहंखा धइबलय् चाहिँ झीगु थ्व थानकोटं चाहिँ यदि पिहां वयेगु खः धाःसा थ्व दकलय् चीकःगुपट्टि लँ खः। अन जम्मा 56 किलोमिटर जक दइ। अले 56 किलोमिटरय् नं जम्मा चाहिँ प्यंगू जक ताफुं दय्कूसा गाः। अन युपट्टि सुरुङ युपट्टि खँ ल्हायेगु खःसा चाहिँ 8 किलोमिटर सुरुङ झीसं चाहिँ दय्कूसा गाःगुपट्टि कथं चाहिँ थ्व न्ह्यब्वःगु खः। थ्व तसकं चाहिँ झीगु थ्व फास्ट ट्र्याकया लागि चाहिँ बांलाःगुपट्टि चाहिँ एलाइनमेन्ट रूपमा चाहिँ प्रस्तुत यानातःगु दु। जुन अगे चाहिँ तसकं चाहिँ कम ध्यबां चाहिँ व समयलय् चाहिँ एकदमै कम ध्यबां चाहिँ थ्व बने जुइपट्टि, थ्व आःयापट्टि चाहिँ सियानं चाहिँ लगभग चाहिँ 25% कम ध्यबां चाहिँ थ्व बने जुइपट्टि, अले झी नेपाल थें जाःगु देश भूकम्पीय किसिमं कथं नं चाहिँ तसकं चाहिँ झीगु ख्याच्वः दु, एकदम ग्यानापुगु थाय् जूगु कारणं चाहिँ थुकियापट्टि चाहिँ जुन ताफुंत दु, थ्व ताफुंत चाहिँ जम्मा प्यंगू जक दय्कूसा गाःगुपट्टि कथं चाहिँ वःगु जूगु कारणं चाहिँ, अले थुकियापट्टि जुन सुरुङ मार्ग दय्केमाःगु खः, अके नं चाहिँ तसकं चाहिँ छाःगु ल्वहं दु, थ्व भिंफेरीपट्टि छाःगु ल्वहं दु थासं चाहिँ झी सुरुङ मार्ग दय्कूसा गाःगु जूगु कारणं चाहिँ थ्व तसकं हे बांलाःगुपट्टि चाहिँ झीगु एलाइनमेन्ट खः। व दय्कं नं चाहिँ नेपाल सरकारं चाहिँ चौथो नम्बरय् लाःगुपट्टि चाहिँ जुन निजगढं नं चाहिँ झी खोकना, यलय् झी खोना, बुंगमति जुयाः चाहिँ खोना चाहिँ झी 0 किलोमिटर तयेगुपट्टि चाहिँ रुट चाहिँ ल्यःगु खनेदु। थ्व रुटय् चाहिँ खास धायेमाल धाःसा आःयापट्टि न्हापां चाहिँ 76 किलोमिटरयापट्टि फास्ट ट्र्याकया रूपमा चाहिँ थुके चाहिँ प्रस्तुत याःगु खः धाःसा चाहिँ लिपतय् चाहिँ सुरुङयात चाहिँ न्हापा 6 किलोमिटर सुरुङ दय्कूसा गाःगु थासय् चाहिँ आः 8 किलोमिटर सुरुङ यानाः चाहिँ सुरुङ खने यानाः चाहिँ अके थुके चाहिँ जम्मा 72 किलोमिटरयापट्टि चाहिँ आः प्रस्तुत यानाच्वंगु दु। जुन थुके चाहिँ तसकं हाई रेन्जयागु ताफुंत जक चाहिँ थन चाहिँ 15गू नं अप्वः, लगभग 18गू खँ ल्हानाच्वंगु दु। हाई रेन्ज धाइ मतलब चाहिँ थन चाहिँ 80-90 मिटर हाइट दुगुपट्टि चाहिँ ताफुंतय् चाहिँ लगभग चाहिँ उलिमछि 15गू नं अप्वः चाहिँ दय्केमाःगु अवस्था धाःसा थुके चाहिँ दक्वं यानाः चाहिँ 99वटा ताफुं दय्केमाःगुपट्टि चाहिँ खनेदु। अले 99वटा ताफुं दय्काः नं चाहिँ थ्व बागमती लिसे थाहां वइ जूगु कारणं चाहिँ थ्व चाहिँ झीगुपट्टि चाहिँ थ्व तिसुङ पालुङ नं वनीगुपट्टि 56 किलोमिटर चाहिँ तुंगे जुइगुपट्टि थ्व चाहिँ फुलिमछि सुरुङ मार्ग दय्केगु कारणं ताफुं दय्काः नं चाहिँ थ्व चाहिँ जम्मा चाहिँ अझ 72 किलोमिटर ताःकःगुपट्टि चाहिँ धया वयाच्वंगु दु। धइबलय् चाहिँ थ्व राज्यं नं चाहिँ थुके चाहिँ तसकं चाहिँ थ्व जुन ततःजाःगुपट्टि ताँत दय्कीबलय्, ताफुंत दय्कीबलय् चाहिँ अके चाहिँ भूकम्पं छगू ताफुं जक चाहिँ ग्वतुसां चाहिँ झीत चाहिँ राज्यया तःधंगुपट्टि चाहिँ झीगु दुर्भाग्य जुइ, झीत चाहिँ एकदम घाटा नयेमाःगुपट्टि व झीगु समस्या दु हे दु धाःसा कि थुके चाहिँ बजेटया हिसाबं नं चाहिँ थ्व तसकं चाहिँ छिकय्गुपट्टि चाहिँ थ्व एलाइनमेन्ट खः। व कथं चाहिँ थ्व चाहिँ न्ह्यःने वयाच्वंगुपट्टि झीगु कथं चाहिँ झीत चाहिँ वातावरणीय प्रभाव मूल्यांकन तयातःगु दु। नाप नापं चाहिँ वातावरणीय प्रभाव मूल्यांकन अनुसारं चाहिँ झीगु काठमाडौंलय् चाहिँ उपत्यका दुने गुलि नं चाहिँ झीगुपट्टि चाहिँ हावा, झीगु सुरुयागुपट्टि चाहिँ झीगु स्वस्थ हावा दुहां वइगु खः। थ्व बागमती लिसे थाहां वइ जूगु कारणं चाहिँ थ्व चाहिँ छगू वातावरणीय हिसाबं चाहिँ झी उपत्यका च्वंपिन्त लागि चाहिँ गुलि नं थ्व 72 किलोमिटरयागुपट्टि चाहिँ हावात चाहिँ दकलय् चाहिँ थ्व झीगु न्हि 25,000 मय्क गाडी गुरे जुइगु खः। व 25,000 मय्क गाडी गुरे जुइगुपट्टि हावा नं नाप नापं वइ जूगु कारणं चाहिँ छगू चाहिँ थनयागुपट्टि चाहिँ उपत्यकायागुपट्टि हावापानीत नं असर परे जुइ धाःसा कि खोकना बुंगमतित लागि चाहिँ थन चाहिँ स्वास्थ्य रूपं, थन सम्पत्ति रूपं, थनयागुपट्टि चाहिँ गुलि नं थन झीगुपट्टि चाहिँ लजगाःया रूपं, अले व थें तुं झीगु आदिवासीतय्गुपट्टि खँया रूपं, हरेक प्रभागमा चाहिँ थ्व तसकं लिच्वः लाइगु पति कथं चाहिँ थुके चाहिँ प्रस्तुत बियातःगु दु। अय् जुइकं नं चाहिँ थन चाहिँ खोकना बुंगमति ज्याय् चाहिँ थन चाहिँ थ्व फास्ट्याग चाहिँ छगू नियोजित ढंगं चाहिँ सुनियोजित ढंगं हःगु दु। थ्व फास्ट्यागयागु पति चाहिँ जुन बुंगमतियागु पति चाहिँ सुरुंनिसें चाहिँ खोकनायागु पति खिरोल फाँटय् तक चाहिँ हये दुने मात्रं चाहिँ अनयागु पति चाहिँ जुन आः थ्व प्यगू लाइनयागु पति चाहिँ थ्व लँयागु लागि चाहिँ वास्तवय् संसारय् छुं नं थासय् चाहिँ 25 मिटरयागु पति जक चाहिँ अदिगन याःसा गाःथाय् चाहिँ झीथाय् चाहिँ 50-50 मिटरयागु कयाच्वंगु दु। अझ चाहिँ फर्सिडोलय् चाहिँ 100 मिटरयागु पति चाहिँ मं दुछि इमित मं दक्व चाहिँ जग्गा चाहिँ कायेगु पति ज्याझ्वः यानाच्वंगु दुसा झीगु पति चाहिँ खिरोल फाँटय् हयाः चाहिँ थ्व खोकना बुंगमतियागु पति चाहिँ यक्व हे जग्गात चाहिँ थुके चाहिँ झीगु संस्कृति सम्पदा दुगु पति थाय्‌त तक कभर यानाः चाहिँ अन चाहिँ लगभग 350 जग्गा चाहिँ अदिगन याये धुंकूगु दु। हुन त संसारय् छुं नं नियमय् चाहिँ डिपिआर नक्सा चाहिँ तयार मजुइकं चाहिँ छुं नं जग्गा अदिगन याये मरु धइगु पति चाहिँ देख देकं नं चाहिँ खोकना बुंगमतिया सवालय् कयाः चाहिँ थ्व फास्ट्यागया सवालय् कयाः चाहिँ डिपिआर हे मदय्‌कुसे नक्सा तयार मयासें झीगु पति जुन 72 सालय् पति तसकं भगाय् ब्वःगु पति अवस्था चाहिँ झीगु दक्व छेँ दुनाच्वंगु अवस्था चाहिँ झीत चाहिँ थन चाहिँ एकदमै कम ध्यबा चाहिँ मूल्यांकन यानाः चाहिँ इमिसं मदुगु कथं झीगु पति स्वीकृति बेगर इमिसं थःम्हं हे चाहिँ अदालतय्, मतलब माल कोर्टय् नापी साख्यां चाहिँ झीगु जग्गात, झीगु लालपुर्जात चाहिँ दुगु पति जग्गात चाहिँ कित्ता काट यानाः चाहिँ इमिसं चाहिँ सरकारी नामय् यंकाः चाहिँ झीगु संविधानं नं पिने पिहां वनाः, अदालतयागु पति प्रक्रिया नं पिने पिहां वनाः चाहिँ मानवता नं पिहां वनाः नाप नापं चाहिँ झीगु पति चाहिँ अस्तित्व हे मदय्‌कूगु कथं चाहिँ थ्व फास्ट्यागत चाहिँ न्ह्यब्वयाच्वंगु जूगु कारणं चाहिँ झीगु निरन्तर आन्दोलन थुके नं खः। फास्ट्याग चाहिँ छगू जक खँ मखुत। फास्ट्यागयागु पति चाहिँ जुन थ्व बुंगमतिनिसें चाहिँ थ्व झी खोकनायागु पति चाहिँ थाय् दु, थ्व तसकं सम्पदा बस्ती र एकदम नजिकं नाप नापं वनीगु जूगु कारणं चाहिँ फास्ट्यागयागु पति चाहिँ जुन स्पिड, अके पति चाहिँ 100 किलोमिटरयागु पति स्पिडं वइगु पति चाहिँ 28 सय ट्रकतय्‌गु पति चाहिँ अके चाहिँ वइगु पति चाहिँ नोइजत, अनि वरिपरि चाहिँ व 50 मिटरयागु पति फास्ट्यागयागु खँ मखु कि, उके निक्स जग्गायागु पति चाहिँ 100-100 मिटर तक चाहिँ मानव बस्ती च्वने मज्यूगु पति अवस्था। थें पति खँ चाहिँ थन न्ह्यःने वयाच्वंगु दु। व जूगु कारणं चाहिँ व जग्गा चाहिँ व फास्ट्याग चाहिँ दय्‌कूगुलिं मात्रं चाहिँ अके पति लिच्वः चाहिँ तसकं चाहिँ ग्यानापुगु पति खने दु। अले फास्ट्याग जक छगू चाहिँ समस्या झीगु मखुत। फास्ट्यागया 0 किलोमिटरं चाहिँ बाहिरी चक्रपथ चाहिँ वनेमाः धइगु कथं चाहिँ अके स्पष्ट चाहिँ च्वयातःगु दु। धइबलय् चाहिँ बाहिरी चक्रपथयागु पति चाहिँ नेपाली सरकारयागु पति अवधारणा छु दु धाःसा कि बाहिरी चक्रपथयागु लागि चाहिँ झीगु थ्व जग्गायागु लागि चाहिँ इमिके झ्याः मरु जूगु कारणं चाहिँ इमिसं 550 मिटर जग्गा अधिग्रहणय् लाकाः अले चाहिँ 50 मिटर चाहिँ चक्रपथयागु लागि चाहिँ छुटे यानाः बाकी निक्स जग्गा चाहिँ 250-250 मिटर चाहिँ इमिसं चाहिँ शहरीकरण यानाः चाहिँ ब्यू धइगु कथं चाहिँ झीगु जग्गात चाहिँ दकलय् चाहिँ शहरीकरण यानाः चाहिँ छेँ दय्‌केगु पति चाहिँ घडेरीत दय्‌काः ब्यू कथं चाहिँ वय्‌कःपिं थ्व न्ह्यःने वयाच्वंगु दु। धइबलय् चाहिँ फास्ट्यागया 0 किलोमिटर नापं चाहिँ मदय्‌कं मगाःगु पति चाहिँ बाहिरी चक्रपथ यदि थन वना धाःसा खोकना बुंगमति दुने लाकाः वनीगु मात्रं चाहिँ झीगु खोकना बुंगमतियागु पति दकलय् चाहिँ मेगु जग्गात दकलं सिधइगु पति अवस्था दु। अले बाहिरी चक्रपथ वयेधुन मात्रं थन चाहिँ हाइटेन्सन लाइनयागु पति लागि चाहिँ थन चाहिँ पोलय् गाडे याये धुंकूगु अवस्था दु, जुन झीसं निरन्तर विरोध वयाच्वनागु जुल। धइबलय् चाहिँ अले मेगु पति नेपाल सरकारं तसकं चाहिँ मिले मजूगु पति चाहिँ झीत नेवाःतय्‌त धाल कि चाहिँ न्ह्यागु याःसां ज्यू, थुपिं मनूत हे खः ला मखु ला, थ्व आदिवासीत धइपिं चाहिँ एकदमै छुं हे चाहिँ थःगु अधिकार काये मसःपिं धइगु कथं हेपय् यानाः खः ला छाय् खः मस्यू। संसारय् गनं मजुइगु पति नियम कथं चाहिँ फास्ट्याग दुथाय् हाइटेन्सन लाइन नं तये हया, अले हाइटेन्सन लाइन क्वय् फास्ट्यागया आसपासय् अन चाहिँ स्मार्ट सिटी धकाः धयाः चाहिँ झीगु जग्गा भ्वखाय् ब्वये धुंकाः छेँय् दने मखंक झीगु जग्गा चाहिँ रोके यानातःगु दु। थन चाहिँ खोकना बुंगमतियागु पति चाहिँ छगू खँय् बस्ती दु चुनखेलय्, व चुनखेलयात चाहिँ त्वःताः चाहिँ बाकी झी नेवाःतय्‌गु पति चाहिँ झीगु गुथि, झीगु पति चाहिँ तजिलजि दक्व हनेमाःगु पति चाहिँ जुन गुथि जग्गात नाहाय्‌काः दक्व जग्गात दु एरियात चाहिँ इमिसं चाहिँ 10,000 रोपनी चाहिँ स्मार्ट सिटी रूपं चाहिँ थन चाहिँ झीगु पति रोके यानाः चाहिँ न्ह्यःने वयाच्वंगु दु। धइबलय् चाहिँ झीसं खँ थुइके माःगु छु धाःसा कि फास्ट्यागयागु पति नापं च्वंगु जग्गा चाहिँ स्मार्ट सिटी गज्याः बने जुल? थ्व दय्‌कूम्ह पति चाहिँ इन्जिनियर सु? थ्व दय्‌कूम्ह पति चाहिँ नेपाल सरकारयागु पति चाहिँ मन्त्रालय जुन गकसं चाहिँ थ्व वल? धइबलय् चाहिँ इमित मेगु खँ मतलब मरु। इमित मात्र थ्व खोकना बुंगमति च्वंपिं चाहिँ एकदमै चाहिँ थ्व गुथि नासें कयाः हरेक चिज चाहिँ तजिलजि दक्व मानय् यानाच्वंपिं वर्ल्ड हेरिटेज तक चाहिँ नां चाहिँ दुहां वनाच्वंगु पति थाय्, थ्व थाय् गय् यानाः सिधय्‌केगु, थन च्वंगु जग्गा गय् यानाः चाहिँ कायेगु, लुटे यायेगु, थन च्वंपिं जनतातय्‌त गय् यानाः चाहिँ थ्व जग्गा चाहिँ बिन यानाः चाहिँ झीगु चाहिँ थन चाहे चाहिँ नाकाबन्दी जुइमा, चाहे न्ह्यागु हे जुइमा, नयेगु न्ह्याबलें नं चाहिँ झीसं चाहिँ उल्टा चाहिँ निगः झी चाहिँ दान बी फय्‌क च्वनाच्वंपिं थुमित चाहिँ गय् यानाः चाहिँ थुमित चाहिँ फ्वगिं यायेगु, थुमित चाहिँ सर्वहारा यायेगु धइगु कथं चाहिँ सरकार वःगु धइगु चाहिँ स्पष्ट ढंगं चाहिँ थन थुइकाः झी थुके विरोध यानाच्वनागु दु। थुलि जक परियोजना मखु, अझ मेगु परियोजना छु छु दु धाःसा कि व नापं चाहिँ झीगु थन चाहिँ उखुन्हु चाहिँ थन पत्रिकाय् वये धुंकूगु दु। थ्व रेलवे लागि चाहिँ थन चाहिँ डिपिआर तयार जुयाच्वंगु दु धइगु कथं वल। इन्डियायागु चाहिँ सरकारं डिपिआर दय्‌का बियाच्वंगु अवस्था। व खँ वयाच्वंगु दु धाःसा कि बागमती, झीगु चाहिँ थ्व बागमती, झी खुसि नापं नापं झीगु खोकना बुंगमती जूगु कारणं चाहिँ बागमतीयुपट्टि निसजखःयुपट्टि चाहिँ 20-20 मिटर ध्यबा बिना मुआब्जा इमिसं चाहिँ आः हे रोके यानातयागु अवस्था दु। नाप नापं हानं चाहिँ थ्व फास्ट्याग 0 किलोमिटर चाहिँ खुदुगु फाँटय् तये धुंकाः चाहिँ खुदुगु फाँटय् चाहिँ दक्व चाहिँ पेट्रोलत अन हे माली जुल। धइगु चाहिँ अन चाहिँ चिकंयुपट्टि पाइपलाइन नं चाहिँ थन हे हयेत स्वंगु दु। वनाः चिकं पाइपलाइन हये धुंकाः चाहिँ अले व चिकंयुपट्टि भण्डार, तेल भण्डार नं चाहिँ हानं थन हे तये माःगु धइबलय् चाहिँ थ्व दक्वं याइबलय् चाहिँ जिं अझ नं छकः धाये, फास्ट्याग 0 किलोमिटर, अन चाहिँ बाहिरी चक्रपथ, अले हाइटेन्सन लाइन, स्मार्ट सिटी, रेलवे, तेल पाइपलाइन, तेल भण्डारण, अले बाहिरी चक्रपथ, अले बागमती करिडोर। नाप नापं चाहिँ थन फोहोर ट्रिटमेन्ट प्लान्ट नं थन तये माः धइगु खँ वयाच्वंगु दु। थ्व 10गू प्रोजेक्ट हयाः चाहिँ झीगु खोकनायुपट्टि चाहिँ बुंगमतीयु, जुन खोकना बुंगमतीयुपट्टि चाहिँ पुलांगुपट्टि इतिहास दुगुपट्टि झीगु 1650 वर्ष न्ह्यः नं चाहिँ आराध्य देव झीगु चाहिँ करुणामय द्यः चाहिँ विराजमान जुइ धुंकूगुपट्टि चाहिँ बुंगद्यः। वथें नं तुं झीगु गोपाल वंश बेला वंशावली अनुसारं गोपाल वंशावली हे झीगु चाहिँ ग्वाहालि हे ग्वाखात तकयु, आःयुपट्टि चाहिँ आवासत चाहिँ झी ग्वाखात धयु। धयु अगे बिचय् चाहिँ बस्ती बस्ती च्वने धुंकूगुपट्टि चाहिँ झीगु चाहिँ लिच्छवि कालय् चाहिँ छगू शहरीकरण विकास जुइ धुंकूगुपट्टि झीगु खोकनाद्यः। थ्व निगू थाय्‌त नं चाहिँ थन चाहिँ इतिहासय् लोप याःगु कथं चाहिँ न्ह्यःने वयाच्वंगु चाहिँ जूगु कारणं चाहिँ झीसं निरन्तर चाहिँ थ्व चाहिँ आन्दोलन झीपिं याना वयाच्वंगु दु। थ्व खोकना बुंगमती जक खँ मखुत आः वया। छाय्‌धाःसा कि खोकना बुंगमती थ्व थासं चाहिँ जुन वातावरणीय रूपं जिं न्हाचः नं धयाथें थन फय् दुहां वइ जूगु कारणं चाहिँ थन फय्, थन म्हिता, व गुलिं चाहिँ बांमलाःगुपट्टि फय् थाहां वनी खः ला, गय् किसिमं वया चाहिँ जुन उपत्यकायात छगू वातावरणीय प्रभाव, जुन प्रभावी रूपं चाहिँ तसकं ब्यालेन्स यानातःगुपट्टि थ्व थाय् मदय्‌केगुपट्टि खँ जक खः धाःसा मेगु खँ छु धाःसा कि थ्व थाय् मदय्‌के धुने मात्रं थ्व जुन बाहिरी चक्रपथ दय्‌केगु खँ दु, बाहिरी चक्रपथ दय्‌के धुने मात्रं चाहिँ झीगुपट्टि चाहिँ खोकना बुंगमती थें जाःगुपट्टि अकिं धापखेल सुनुखुटी जुल, उथें नं तुं चाहिँ झी थेचुयु खँ जुल, अन चाहिँ थसियु खँ जुल, अन चाहिँ झीगुपट्टि चाहिँ लुभुयु खँ, यलयु लाइनय् चाहिँ बेल्ट थ्व जुइगु खःसा चाहिँ भक्तपुरयुपट्टि यक्व पुलां पुलांगुपट्टि बस्तीत, उथें नं काठमाडौंयुपट्टि झी साख्वानासें कयाः चाहिँ झीगु थ्व चाहिँ तोखरानासें कयाः चाहिँ झीगु पुलांगुपट्टि जितपुर शहर तक चाहिँ झीगु दक्व चाहिँ 68 वटा चाहिँ झीगु चाहिँ गां लागात दक्वं सय्‌केगु कथं चाहिँ थ्व योजना हयाच्वंगु जुल। धइबलय् चाहिँ थ्व योजना चाहिँ वये धुंकाः चाहिँ झीगु काठमाडौं उपत्यकायुपट्टि पुलांगुपट्टि चाहिँ जुन झीगुपट्टि चाहिँ नेवाःतय् सभ्यता, नेवाःतय् बस्ती, नेवाःतय्‌पट्टि चाहिँ झीगु इतिहास दक्व मेटे जुइगु कथं चाहिँ अले न्हू कथं चाहिँ थ्व चाहिँ ब्रह्म बारय्‌पट्टि खँ ल्हाःगु खः ला, या चाहिँ थ्व चाहिँ छुके बारय् खँ ल्हाःगु खः। थुमिसें चाहिँ झीगुपट्टि चाहिँ अस्तित्व सिधय्‌केगु लागि चाहिँ वयाच्वंगु जूगु कारणं चाहिँ झीसं चाहिँ थन खोकना चाहिँ निरन्तर झीसं चाहिँ खोकना बुंगमतीपाखें चाहिँ आन्दोलन न्ह्याकाच्वंगु दु। नाप नापं चाहिँ झी थ्व खँत थुइकाः चाहिँ बिस्तारं बिस्तारं थुइकाः चाहिँ झीगुपट्टि चाहिँ जुन उपत्यकाय् च्वंपिं अले चाहिँ यक्व मनूतय्‌सं व झी गैर नेवाःतय्‌सं तकं नं चाहिँ थ्व चाहिँ खनाच्वंगुपट्टि सः जायज दु। धयाः झीगुपट्टि चाहिँ झी देशय् दुने च्वंपिं चाहिँ थीथी चाहिँ पुचःतय्‌सं थीथी मनूतय्‌सं चाहिँ न्वनाच्वंगु दु धाःसा कि झीगुपट्टि चाहिँ थुकी बुद्धिजीवीतय्‌सं नं चाहिँ थुकियात चाहिँ साथ बियाच्वंगु दु। नं चाहिँ अन्तर्राष्ट्रिय जगतयुपट्टि चाहिँ झी आइएलओ जुल, युनेस्को जुल, युएनयुपट्टि चाहिँ विभिन्न चाहिँ संस्थात, चाहिँ उथें नं तुं झीगुपट्टि आदिवासी महासंघत, विदेशी आदिवासी महासंघत, नाप नापं चाहिँ झी विदेशय् च्वनाच्वंपिं चाहिँ नेवाःतय्‌पट्टि चाहिँ थीथी पुचःतय्‌सं नं झीत चाहिँ थुकिया चाहिँ ऐक्यबद्धता बियाः झीत साथ बियाच्वंगु दु। अकिं नाप नापं चाहिँ उकिया क्रमय् झीगुपट्टि लिपायु लिच्वः खः, थ्व नेवाः एकता दिवसयुपट्टि उपलक्ष्यय् झी नेवाःतय् दबूयुपट्टि चाहिँ संयोजनय् झीगु थीथी दक्व चाहिँ नेवाःतय्‌पट्टि संघ संस्था चाहिँ मिले जुयाः थ्व एकता दिवस हनेगुपट्टि ज्या कनेगुपट्टि वयेत्यंगु खः। हजुर दाइ। आः थ्व छिं गु धयादिल खः, थ्व खँ न्यनेबलय् झीसं चाहिँ बांलाक वाःचाः कि गुलि नं थ्व चाहिँ विकासया नामय् ज्या जुयाच्वंगु दु, व चाहिँ नेवाःतय्‌त चाहिँ छगू सिधय्‌केगु कथं हे षड्यन्त्र जुयाच्वंगु दु, व कथं हे न्ह्याःवनाच्वंगु दु। झी नेपाल जुयुपट्टि खँ न्यनेबलय् थ्व झीसं बांलाक वाःचाय्‌के फु। थ्व हे चिजयात चाहिँ विरोध यायेगु लागि चाहिँ थौं नेवाः एकता दिवस धकाः कन्हय् खोकनाय् जुइत्यंगु दु। नेपाल जु थ्व गुपट्टि नेवाः एकता दिवस धकाः कन्हय् जुइत्यंगु दु। थ्व एकता दिवसयुपट्टि चाहिँ नेवाः आन्दोलनया रूपय् चाहिँ न्ह्याकेगु कथं जुइ धकाः चाहिँ गुगु दु। छिकपिनिगु आन्दोलनयात चाहिँ थ्व नेवाः एकता दिवसं चाहिँ गुलि तक तिबः जुइपट्टि चाहिँ छिं ताय्‌का दया? गुलि तक छिकपिन्त ग्वाहालि याइपट्टि ताय्‌का दया? पक्का नं चाहिँ झीगु थ्व खोकना बुंगमती केन्द्रीकृत जुयाच्वंगुपट्टि झीगु थ्व फास्ट्याग लगायत युपट्टि चाहिँ विभिन्न परियोजनायुपट्टि, थीथी परियोजनायुपट्टि विरुद्धय् चाहिँ झीसं चाहिँ जुन आन्दोलन याना वयाच्वंगुपट्टि चाहिँ थ्व आन्दोलनयुपट्टि चाहिँ उत्कृष्टता चाहिँ छ्यनाच्वंगु दु। छाय्‌धाःसा कि झीगु देय् न्यंकं च्वंपिं चाहिँ थीथी पुचःत, थीथी दक्व चाहिँ बुद्धिजीवीतय्‌सं झीत साथ बियाच्वंगु खःसा, विदेशय् च्वंपिं ततःधंपिं चाहिँ ततःधंगु संघ संस्थानं चाहिँ थीथी झीगु संस्थानं झीत चाहिँ ग्वाहालि बियाच्वंगु दु। धइबलय् चाहिँ थ्व खोकनायागु आन्दोलनयागु चाहिँ सुनवाई नेपाल सरकारं मयासें मगाःगु कथं वनाच्वंगु अवस्थाय् चाहिँ आः थ्व जुन थ्व नेवाः एकता दिवसयागु नाप नापं चाहिँ झीगु यक्व तक चाहिँ झी नेवाःतय् पुचःतय्सं चाहिँ झीत साथ बीमाः चाहिँ खोकनायागु आन्दोलन चाहिँ सफलता चाहिँ थ्यनी झी आशा यानाच्वना। जुन कि झीसं थ्वया न्ह्यःने चाहिँ वंगुपट्टि चाहिँ 1-1.5 महिना न्ह्यःने जक नं झीसं चाहिँ खुरोल फाँटय् ताखुं दय्केगुलिइ चाहिँ छेँ रोके यायेगु ज्या याना। उथें नापं झीसं चाहिँ थुकी ख्वइपुइ झीगुपट्टि चाहिँ थ्व बुंगमतिपट्टि लागाय् चाहिँ जुन ज्या याःगुपट्टि ज्यात छेँ रोके याः वना। व धुंकाः चाहिँ नेपाल सरकारं चाहिँ थन चाहिँ दक्व ज्यात आः रोके यायेत लागि चाहिँ निर्देशन बी धुंकूगु दु। दक्व झी नेवाःतय् साथ सहयोगय् थ्व चाहिँ दक्व नेपाल सरकार चाहिँ बिस्तार बिस्तारं चाहिँ लिचिलाच्वंगु खने दु। चाहिँ गथे खः चाहिँ झी गुथि विधेयकय् दक्व छप्पँ छधी जुयाः चाहिँ झीत चाहिँ छकः दंबलय् झीगुपट्टि चाहिँ थ्व गुथि विधेयक दुई तिहाइ बहुमतयागुपट्टि चाहिँ नजिक दुगुपट्टि सरकार चाहिँ लिहां वनेमाःगुपट्टि, लिचिनेमाःगुपट्टि चाहिँ अवस्था जुल। उथें नापं दक्व नेपाःमित छथाय् छधी जुइबलय् चाहिँ थ्व खोकना बुंगमति चाहिँ थ्व फास्ट ट्र्याक नाप नाप थीथी चाहिँ थ्व परियोजना चाहिँ लिहां वनी धइगुपट्टि चाहिँ झीसं चाहिँ आशा भरोसा कयाच्वंगु दु। थ्व सरकार जनतायागुपट्टि आधारं वनेमाःगु जूगु कारणं, जनतायागु आधारं थ्व चाहिँ सरकार बने जूगु कारणं चाहिँ झीसं झीगु थःगु अधिकार मथूगु कारणं चाहिँ थौं झीत चाहिँ झीझी बिचय् चाहिँ ल्वाकाः झीझी बिचय् चाहिँ जुन थ्व नेपाल सरकारया नामं चाहिँ दक्व चाहिँ खय् बरु लुटे याःगु ज्या यानाच्वंगु दु। थ्व बन्ने बन्ने याइगु आशा यानाच्वना। अले थ्व जक खँ मखु कि, थ्व 11गू नेवाः एकता दिवस, नेवाः आन्दोलन दिवसयागु नामं थ्व खोकनाय् चाहिँ झी चाहिँ हनेत्यनागु। थ्व खोकनाया लागि जक खँ मखुत। आः चाहिँ थ्व समस्या यदि पशुपति वइ खःसा पशुपति नं झीसं चाहिँ थ्व हे झीगु चाहिँ अन झीगु साथ दु। अले बालाजुयागु झीगु चाहिँ छेँ दकं लाकाः चाहिँ अन चाहिँ काइ झी मनूतय्त चाहिँ सुकुम्बासी खःसा अन नेवाःतय् एकता दु। अन तुं चाहिँ झीगु साइन्टिफिक कम्प्लेक्सयागुपट्टि चाहिँ झी नेवाःतय्गुपट्टि चाहिँ गुथिगुपट्टि जगय्त चाहिँ सरकारं चाहिँ थः नामय् हयाः चाहिँ अन मल दय्केगु खः चाहिँ थन ततःधंगु बिजनेस कम्प्लेक्स दय्केगु खः चाहिँ अय् नं झी नेवाःतय् एकता दु। तःधंगु थ्व खः। नेपाल सरकार जक मखु कि, गुलिं चाहिँ नेवाःतय्त सय्काच्वनीगुपट्टि चाहिँ संसारभरिया छुं नं चाहिँ बांमलाःगुपट्टि दूषित शक्तितय्गुपट्टि चाहिँ विरुद्धयागु थ्व खः धइगुपट्टि थ्व तुपं वने जूगु कारणं चाहिँ कन्हय् नेवाः दिवस पक्का नं चाहिँ झीगुपट्टि खोकनायागुपट्टि खुरेल फाँटय् झीसं मानय् यानाः अन चाहिँ झी खोकना बुंगमति बचय् यायेत चाहिँ न्ह्यःने वयाच्वंगु खने दु। थ्व नाप नापं चाहिँ झीगुपट्टि छुं नं थाय् झीगुपट्टि नेवाःतय् आः चाहिँ गैर न्यायिक ढंगं संविधान पिहां वनाः छगू मन ढंगं चाहिँ थःगु चाहिँ मन गन ढंगं चाहिँ झीत सय्केगु कथं वल धाःसा इमिगु विरुद्ध झीगु एकता खः। झीगुपट्टि छगू तःधंगु थ्व चाहिँ झीगु म्यासेज रूपं चाहिँ थ्व झी कन्हय् एकता दिवस त झीसं कयाच्वंगु दु, थुइकाच्वंगु दु। हजुर दाइ। आः थ्व झीगुपट्टि आन्दोलन खः। खोकनायागुपट्टि चाहिँ थ्व फास्ट ट्र्याक लिसें विभिन्न परियोजनायात कयाः चाहिँ लिचिलेमाः धइगु कयाः आन्दोलन जुयाच्वंगु खः। थ्व आन्दोलनयागुपट्टि चाहिँ थ्व चाहिँ छगू स्वरूपय् चाहिँ सडकय् क्वहां वयाः चाहिँ आन्दोलन जुयाच्वंगु, झी प्रहरी नाप झडप यायेमाल छगू, व छगू स्वरूप ला दये दत। थ्व बाहेक नं जस्तो कि आः मेमेगुपट्टि जस्तो चाहिँ झीसं चाहिँ एडिबी वनाः चाहिँ झीसं चाहिँ ज्ञापन पत्र बियु, अन चाहिँ आइएलओयागुपट्टि चाहिँ धारा अनुसार चाहिँ वनेगु धकाः चाहिँ झीसं गुपट्टि असिं जुयाच्वंगु दु। इपिं चाहिँ गय् जुयाः चाहिँ छु कथं न्ह्याः वनाच्वंगु दु? व आन्दोलन चाहिँ, व चाहिँ गु कथं न्ह्याः वनाच्वंगु दु? आन्दोलनया मेगु स्वरूपयागुपट्टि खँ ल्हायेबलय् गु कथं न्ह्याः वनाच्वंगु दु? झीसं खोकना जनस्वास्थ्य समिति, जुन जिं नेतृत्व कयाः धुंकाः निरन्तर 12-15 दँ दयेधुंकल झी थें आवाज उठे यानाच्वनागु। न्हापां चाहिँ न्ह्याबलें नं झीत चाहिँ छगू ल्याखं ज्या यानाच्वन। गुलिं गुलिं झी हे पासापिं नं चाहिँ छगू विगत अवस्था नं चाहिँ व धइगु खँ न्यना, तर जिं नेतृत्व कयाः धुंकाः चाहिँ सरकारया चाहिँ झी चाहिँ कानुनी हिसाबं नं न्ह्यःने वनागु जुल। अके छगू चाहिँ आइएलओलय् झीसं थ्व सडक विस्तार लगायतयागुपट्टि झी खोकनायागुपट्टि थ्व फास्ट ट्र्याकयागुपट्टि चाहिँ झीसं चाहिँ अन मुद्दा दर्ज यानादीगु खः। अकेयागुपट्टि चाहिँ विशेष झीगु वंगुपट्टि असार 20 गतेयागुपट्टि चाहिँ थ्व कृषि आन्दोलनया क्रमय् चाहिँ जुन राज्यं चाहिँ गोली चले याःगु 17गू राउन्ड नाप नापं चाहिँ झी अभियन्तातय्त चाहिँ लितु चाहिँ दायेगु तकयागुपट्टि जुल। अकेयागुपट्टि चाहिँ व धुंकाःयागुपट्टि चाहिँ जुन आइएलओं चाहिँ अके विषयलय् कयाः चाहिँ थ्व आदिवासी जनजातियागुपट्टि चाहिँ थ्व हक अधिकारत हनन यानाः चाहिँ नेपाल सरकारं चाहिँ अन्याय ढंगं न्ह्यःने वनाच्वंगु चाहिँ थ्व यक्व थ्व मुद्दा चाहिँ थन दर्ज जुयाच्वंगु दु। अके विषयलय् चाहिँ जिमिसं चाहिँ आः चाहिँ फैसला माली। यदि नेपाल सरकारं चाहिँ थन च्वंपिं चाहिँ नेवाःतय्‌गु पति चाहिँ जुन खँ पिहां वल, व नापनापं चाहिँ दक्व नेवाःतय्‌गु पति चाहिँ बिना मुआब्जा अन चाहिँ इमित सुकुम्बासी यायेगु कथं चाहिँ थ्व लँ चाहिँ क्षेत्र पियाः चाहिँ पुलांगु पति चाहिँ सयौं वर्ष पुलांगु पति छेँ पियाः चाहिँ जुन कारण चाहिँ गैर न्यायिक ढंगं च्वंगु दु, थुपिं दक्व रुके मयाःगु खःसा चाहिँ आः चाहिँ जिमिसं चाहिँ एसियाय् चाहिँ थ्व पहिलो मुद्दा थ्वयात चाहिँ जिमिसं चाहिँ आः फैसला याये माली। जिमिसं चाहिँ आदिवासीतय्‌गु पति चाहिँ पक्ष दय्‌काः चाहिँ थ्व फैसला चाहिँ स्पष्ट पत्र नेपाल सरकारया पति चाहिँ प्रधानमन्त्री चाहिँ नामं, अले उथें संसदीय व्यवस्था समितिया नामं, अले झी थ्व सम्बन्धित मन्त्रालयया नामं चाहिँ पत्र वःगु जुल। अकेया पति व पत्र वये धुंकाः चाहिँ थनया पति चाहिँ धाने व पत्रया पति चाहिँ विषय दय्‌काः थ्व आदिवासीतय्‌गु अधिकार छु ले, जुन नेपाल सरकारं चाहिँ थ्व आइएलओ 169 कन्भेन्सन चाहिँ थ्व सिग्नेचर यानाः नेपाल सरकारं चाहिँ मान्य याये धइगु वया जुन संविधानय् नं थें चाहिँ दुछ्याकेत चाहिँ माःगु खने दु। थ्व खँया पति विषयलय् चाहिँ नेपाल सरकारं चाहिँ बांलाक धात्थें झीसं चाहिँ गल्ती यानागु धइगु कथं चाहिँ थुइकेगु लागि अध्ययन यानाः चाहिँ झीगु गल्तीत चाहिँ सत्य यायेगु पति पल झन झीत प्यले यायेगु कथं न्ह्यःने वयाच्वंगु पति छगू बांमलाःगु पति खँत झीसं चाहिँ न्ह्यःने वयाच्वंगु दु। तर आइएलओ नं जुन थथे चाहिँ कुतः यानादिल, धात्थें आइएलओ नं चाहिँ नेपाल सरकारत चाहिँ छगू स्पष्ट आदिवासी नेवाःतय्‌गु अधिकारया लागि चाहिँ जुन दिल तसकं चाहिँ थ्व न्ह्यःने वनाच्वंगु दु, थ्व निरन्तरता दुगु जुल। व थें नातुं चाहिँ झीगु चाहिँ थ्व युनेस्को नं चाहिँ खोकना बुंगमती सवालय् कयाः चाहिँ थ्व 1996 लय् थ्व खोकनायात चाहिँ थ्व झीगु चाहिँ थनया पति चाहिँ सांस्कृतिक शहरया रूपं चाहिँ थ्व खोकनायात चाहिँ युनेस्कोय् चाहिँ दर्ता याःगु कथं चाहिँ वर्ल्ड हेरिटेज चाहिँ नां दुछ्याकातःगु पति निरन्तरता दु। थ्व खोकनाय् च्वंपिं चाहिँ, बुंगमती च्वंपिं चाहिँ गुकथं सम्पदा बचय् यानावयाच्वंगु दु। थन थःगु पति बुँत नासिकाः दक्व चाहिँ थाय्‌त चाहिँ एकदमै सुरक्षित ढंगं तयातःगु दु। थनया पति चाहिँ हावा, थनया पति चाहिँ लः, थनया पति चाहिँ चा, नाप नापं चाहिँ थन च्वंपिं मनूतय्‌के नं अझ नं चाहिँ थ्व चाहिँ झीगु पति चाहिँ पुलांगु पति, जुन झीगु पति चाहिँ तजिलजि नं दक्व चाहिँ उपिं हनावयाच्वंगु जूगु कारणं थ्व युनेस्कोलय् माःगु पति कथंया पति व जूगु कारणं चाहिँ थ्व युनेस्कोलय् दुछ्याःगु थाय् खः धकाः धयाः चाहिँ लिखित रूपं चाहिँ नेपाल सरकार प्रधानमन्त्री नासिं कयाः चाहिँ संसदीय व्यवस्था समिति नासिं कयाः चाहिँ थन झी सम्बन्धित चाहिँ मेयर तकय् चाहिँ चिठी च्वये धुंकूगु अवस्था दु। व थें नातुं झीत चाहिँ अन्तर्राष्ट्रिय आदिवासी जनजाति महिला महासंघपाखें नं चाहिँ झीत चाहिँ ऐक्यबद्धता सहित सम्बन्धित झीगु चाहिँ सरकारत चाहिँ अन पत्र सहित न्ह्यःने वयाच्वंगु खने दु धाःसा कि झी पिने च्वनाच्वंपिं चाहिँ गुलि नं चाहिँ नेवाःतय्‌गु पति चाहिँ संस्था चाहिँ नेवाःतय्‌गु पति संस्था झीगु चाहिँ हलिं नेवाः चाहिँ हलिं नेवाः गुथिपाखें नं चाहिँ झीत चाहिँ विभिन्न देशया पति चाहिँ सम्बन्धित एम्बेसी वनाः चाहिँ ज्ञापन पत्र बियाः चाहिँ झीत साथ बियाच्वंगु खने दु। व थें नातुं चाहिँ नेपालया पति सवालय् कयाः चाहिँ झीसं चाहिँ संविधान तह झीसं चाहिँ कानुनया पति चाहिँ झीत तसकं चाहिँ थ्व चाहिँ योजनाबद्ध ढंगं चाहिँ गैर न्यायिक ढंगं चाहिँ थ्व वयाच्वंगु जूगु कारणं चाहिँ झीसं चाहिँ फास्ट्याग विरुद्धय् लगायत फास्ट्याग नाप नापं वइगु चाहिँ बाहिरी चक्रपथ, हाइटेन्सन लाइन, स्मार्ट सिटी, थनया पति रेलवे, थ्व तेल भण्डारण, तेल पाइपलाइन, बागमती करिडोर थ्व दक्व परियोजनाया पति विरुद्धय् झीसं चाहिँ विकासया नामय् विनाशया रूपं चाहिँ जुन विकासया नामय् विनाश यायेत्यंगु पति खँया पति चाहिँ खँ स्पष्ट यानाः चाहिँ झीसं चाहिँ सर्वोच्च अदालतय् चाहिँ झीसं चाहिँ मुद्दा तयादीगु दु। जुन मुद्दा चाहिँ आः चाहिँ पुनः इजलासय् वनाच्वंगु अवस्था दु। थ्व कथं चाहिँ झीपिं चाहिँ कानुनी रूपं नं न्ह्यःने वनाच्वंगु दु। आः थ्व गु असिं थीथी थासं चाहिँ झीत चाहिँ युनेस्कोनिसें कयाः, आइएलओनिसें कयाः चाहिँ थीथी थासं चाहिँ सरकारया नामय् चाहिँ पौ हे वये धुंकूगु दु, चिठी हे वये धुंकूगु दु। थ्व अवस्थाय् चाहिँ आः सरकारया पति चाहिँ धापू चाहिँ छु दु? थ्वपाखें लिचिलिगु पति अवस्था वइच्वंगु दु ला कि अझ नं चाहिँ प्यले यानाः न्ह्याःवनेमाः धइगु पति कथं सरकार न्ह्याः वइच्वंगु दु? गु कथं वइच्वंगु दु छिकपिन्सं ताय्‌काच्वनादिया? नेपाल सरकारया पति चाहिँ दकलय् लिपतय् लिच्वः झीसं खनागु अनुसारं चाहिँ आः तत्कालया लागि चाहिँ खोकना बुंगमती जुयाः ज्या यानाच्वंगु पति गुलि नं चाहिँ फास्ट्यागया ज्याझ्वःत चाहिँ आः रोके याः, नापं मेगु ज्याझ्वःत नं रोके याः, रोके याका धइगु चाहिँ राष्ट्रिय योजना आयोगया पति उपाध्यक्षया नेतृत्वय् च्वंगु पति चाहिँ बैठकं चाहिँ निर्देशन नेपाली सेनायात जुन ठेकेदार रूपं बिल, व निर्देशन हे बिल धाःगु पति झीसं खँ न्यना। झीत थुलिमछि आन्दोलन यानाच्वनागु पति चाहिँ आन्दोलित संस्थायात चाहिँ आधिकारिक रूपं गनं सःताः चाहिँ इमिसं चाहिँ सहलह यायेगु ज्या ला मयाःनि। झीत चाहिँ जानकारी बियु ज्या नं मयानि। र पनि झी थन च्वंपिं जनप्रतिनिधित सःताः चाहिँ आः तत्कालय् चाहिँ ज्याझ्वः याउ कथं चाहिँ न्ह्यःने न्यंकाच्वंपति थ्व छौ झीउ लागि चाहिँ छौ बांलाः वया चाहिँ थ्व चाहिँ खँ खः। अके तबि नं चाहिँ छौ झीसं चाहिँ छौ ग्यानापु खँ छु दु धाःसा कि गुबले गुबले झी नेवाःत धात्थें चाहिँ अधिकार कायेत लागि चाहिँ झीपिं चाहिँ न्ह्यःने वयेपति चाहिँ भतिचा शक्ति रूपमा चाहिँ न्ह्यःने वयेपति अवस्था जुइ। या थुकथं बुमदीपति चाहिँ जुन फास्ट्याग विरुद्ध आन्दोलन सशक्त जू अवस्था चाहिँ आः नं चाहिँ थुमित चाहिँ 6 महिना 1 वर्ष थ्व ज्याझ्वः यात धाःसा कन्हय् कंस थुमि हानं ख्वाःमि स्वनिके थुमित चाहिँ साथ नं मदये धुंकी। हानं लिपा वनाः चाहिँ एकासी आकाझाकां वनाः चाहिँ निम्ह प्यम्हेसित चाहिँ 50-50 करोड झ्याःगु इनाप बियाः चाहिँ हाकनं चाहिँ थन दय्केगु धइपति चाहिँ मदय्की धइगु धाये मफु। व जूगु कारणं चाहिँ थ्व सरकारयापति चाहिँ नियत हे थ्व खराब दु। थ्व झीपति जनतातय्सं चाहिँ छुकिया लागि आन्दोलन याःगु, छाय् आन्दोलन याःगु, थ्व थुलिमछि चाहिँ ऐतिहासिक हिसाबं, सांस्कृतिक हिसाबं, रहनसहनया हिसाबं, जीवन्त संग्रहालय हिसाबं, अथे नं तुं चाहिँ झीपति वातावरण हिसाबं, आदिवासी हिसाबं थुलिमछि महत्त्वपूर्ण थाय्, थ्व महत्त्वपूर्ण थ्व लागायात चाहिँ थ्व खोकना बुँयात चाहिँ बचय् यानाः आः चाहिँ थुकियात चाहिँ विकल्प रूपं दु थाय् झीसं चाहिँ खोकना बुँयात चाहिँ बचय् यानाः विकल्प रूपं चाहिँ वना धाःसा चाहिँ खोकना बुँयात ग्वाहालि बीत तयार दु धाय्कं थुकिया विषयलय् चाहिँ स्पष्ट छन्हु अध्ययन यानाः चाहिँ थुकियात चाहिँ झीत चाहिँ ल्यंका तयेगु लागि चाहिँ थ्व बचय् याना तयेगु लागि चाहिँ सरकारं कदम चाहिँ न्ह्याकेगु ज्या आःतकं नं याःगु खने मदु जूगु कारणं चाहिँ थ्व गथे यानाः जिल झीगु जग्गा लाका कायेगु खः, थुमित चाहिँ आः थुपिं बल्लाःगु टाइमय् पलख सुंक च्वनी। हाकनं चाहिँ थुपिं गुबलय् चाहिँ थुपिं हानं खः ला, थ्व खँय् नीति चाहिँ सरकारयाके दु हे दु थें च्वं। व जूगु कारणं चाहिँ झीपिं चाहिँ सरकारपाखें चाहिँ आः तत्कालया लागि चाहिँ खोकना बुँयात बचय् यायेगु चाहिँ खँत चाहिँ वःसां तबि नं, थ्व चाहिँ झीगु ज्याझ्वःत चाहिँ थन दिकूसां तबि नं चाहिँ झीपिं चाहिँ उलि झीसं चाहिँ बांलाःगु कथं चाहिँ स्वयेगु अवस्था चाहिँ मदुनि। छिं गु धयादी नि, थ्व चाहिँ आः सरकारयागु चाहिँ गुबलय् छिं खः, आः नं चाहिँ एकछिन सुंक च्वनाः हानं लिपा वयाः चाहिँ लाका वइगु अवस्था दु धकाः चाहिँ गु धयादिल। आः थ्व सायद चाहिँ थथे नं जुइ फु जुइ। थज्याःगु अवस्थाया लागि चाहिँ आः छिकपिन्सं थ्व आन्दोलनया ज्याझ्वःत चाहिँ गुकथं चाहिँ लिपा थ्यंक न्ह्याका यंकेगु लागि अझ कार्यक्रमत चाहिँ गुकथं चाहिँ तयार यानातयागु दु? अवश्य नं। थ्व हे खँयात झीसं वाःचाय्काः चाहिँ आः झीसं चाहिँ थ्व जुन नेवाः एकता दिवसयात चाहिँ जुन झीसं चाहिँ छन्हु जक हनेगु कथं चाहिँ विगत दिनय् चाहिँ जुयाच्वंगु खने दु। व कथं मखु कि आः झीपिं चाहिँ झी नेपाल सरकारया नीति हे चाहिँ झी उपत्यकाय् च्वंपिन्त सीकेगु पति दु जूगु कारणं चाहिँ थ्व खोकना जक मखु, खोकना झीपिं चाहिँ सुं चाहिँ थन चाहिँ भचा चाहिँ सरकारं काये मफुसा हानं मेथाय् वनाः याः वने जूगु कारणं चाहिँ थ्व स्थायी सरकारया पाखें चाहिँ नाप नापं चाहिँ झी नेपाल सरकार जुन चाहिँ ब्राह्मणवादया रूपं न्ह्यानाच्वंगु दु, झीगु चाहिँ आदिवासी नेवाःतय्त चाहिँ झीत चाहिँ सीकेगु कथं न्ह्यानाच्वंगु दु, उकिया विरुद्धय् छन्हु निन्हु जक मखु, आः निरन्तर ल्वायेमाली जूगु कारणं चाहिँ झीपिं दक्वं छप्पँ छधी जुयाः चाहिँ संस्थागत रूपं न्ह्यःने वनेमाः, झीपिं एकबद्धता जुयाः न्ह्यःने वनेमाः धइगु कथं चाहिँ झीसं कन्हय् नेवाः एकता दिवस मनय् यानाः अन झीसं चाहिँ छगू घोषणापत्र जारी यायेत्यनागु दु। उकिं चाहिँ झीत चाहिँ आः थ्व चाहिँ छन्हु निन्हु मखु, छला निला मखु, छला निदँ मखु, झीसं चाहिँ वर्ष तक नं चाहिँ, लिपा तक नं चाहिँ झीगु थाय् बाय्, झीगु चाहिँ संस्कृति सम्पदा, झीगु मि, झीगु चाहिँ एकता, झीसं चाहिँ तक कायेगु लागि चाहिँ झीगु चाहिँ निरन्तरता बीगु कथं चाहिँ झीसं घोषणा सहित चाहिँ झीसं कुतः चाहिँ न्ह्याःवःगु दु। आः झी कार्यक्रमया अन्त अन्तपाखे वन, झी 45 मिनेट झाइन। आः दाइपिनिगु चाहिँ थ्व गु खोनावासीपिनिगु चाहिँ छगू फास्ट ट्र्याक वइच्वंगु समस्याया कारणं आः दाइपिसं न्हाचः विकल्पयागु नं खँ ल्हानादिल हुँ। दाइपिसं चाहिँ आः थ्वयागु चाहिँ फास्ट ट्र्याक कयाः चाहिँ छिकपिनिगु चाहिँ थन माग चाहिँ छु खः? थ्व चाहिँ थ्व परियोजना हे बन्द यायेमाः धइगु, अथवा मेथासं गनं यंकेमाः धइगु, अथवा चाहिँ गु न्हाचः फर्सीदोल धाल, अन तक यंकेमाः धइगु छु खः खास? आः चाहिँ आःयागु चाहिँ माग चाहिँ छु दु छिकपिनिगु? हजुर। पक्का नं झी चाहिँ थ्व खोकना बुँयागु जुयाः चाहिँ थ्व फास्ट ट्र्याक वये खतं, फास्ट ट्र्याकयागु 0 किलोमिटर खुल्ले तये खतं चाहिँ अन वःगु गाडी न्हि 25,000 अप्वः गाडी वइ। व गाडी चाहिँ व बल्खु जक चाहिँ न्ह्यःने अवस्था मरु। अले व जूगु कारणं चाहिँ अथे स्पष्ट ढंगं चाहिँ व फास्ट ट्र्याक खोकनाया उपरि चाहिँ खुरोल फाँटय् तये धुंकाः अनं नातुं हानं चाहिँ भारतीय चक्रपथ वनी यंके माःगु अवस्था वइ। व गाडी चाहिँ व्यवस्थापन यायेगु लागि नं। अझुले चाहिँ बाइक चक्र पटयुपट्टि चाहिँ मदय्क माःगु अवस्था वइ। वथें नातुं चाहिँ बाइक चक्र पट वये धुंकाः चाहिँ हाइटेन्सन लाइनयुपट्टि चाहिँ अति आवश्यकता खँ वइ। वथें नातुं चाहिँ थनयुपट्टि चाहिँ मेगुपट्टि चाहिँ रेलवेयुपट्टि खँ वइ। व जूगु कारणं चाहिँ थ्व दक्व कारकत थ्व हे थ्व फास्ट्याग जूगु कारणं चाहिँ फास्ट्याग कुनै हालतं चाहिँ खोकनायात चाहिँ स्वीकार्य मरु। व जूगु थ्व खोकना बुंगमती क्वय् लगभग चाहिँ 4.5 किलोमिटर क्वय् चाहिँ यदि फास्ट्याग तयेगु खःसा व थासय् चाहिँ झी डुकु छापयुपट्टि चाहिँ जनतां चाहिँ अन स्वागत यानाच्वंगु अवस्था दु। अन तयेगु खः धाःसा चाहिँ अन चाहिँ लिङ्क रोड रूपं माःगु कथं चाहिँ झीसं चाहिँ बाउन्ड्री करिडोर चाहिँ डेभलप याये फुगु अवस्था दु। या चाहिँ झीसं चाहिँ अन चाहिँ विभिन्न गुपुलं झी अखि झी खोकना बुंगमतीपट्टि, पारीपट्टि, थुलाउँपट्टि चाहिँ झीगु हाइड्रो चाहिँ प्रोजेक्टयुपट्टि अन चाहिँ झीगु पावर हाउसयुपट्टि चाहिँ अनयुपट्टि चाहिँ 22 मिटर लं दु। वथें तुं बाउन्ड्री करिडोर अन नं खोले जुइगु अवस्था दु, भैंसपाटी नं दु। वथें नातुं चाहिँ झीगु नखु करिडोर रूपं चाहिँ हरबार नं आः दय्काच्वंगु अवस्था दु, सुनसरी नं दु, धापखलय् नं दु। अले वथें नातुं चाहिँ भक्तपुरय् काभ्रेय् वनेमाल धाःसा अन चाहिँ झरोरासी ललित घुम्ति रूपं चाहिँ 22 मिटर नं आः दय्काच्वंगु दु। धइबलय् चाहिँ बाइक चक्र पटयुपट्टि आवश्यक मजुइ फु। अले चाहिँ धात्थें विकासया लागि चाहिँ नेपाल छगू खः धाःसा विकासया रूपं झी नेपाल चाहिँ फास्ट्याग दय्केगु चाहिँ थें चाहिँ 4-5 किलोमिटर क्वय् यंकाः व थासय् चाहिँ विकास दक्वं चाहिँ विकास चाहिँ व थासय् चाहिँ तसकं चाहिँ लिच्वः लानाच्वंगु थाय् खः। व चाहिँ अन यंकल धाःसा चाहिँ छगू थ्व चाहिँ विकल्पिक रूपं चाहिँ तसकं बांलाःगु थाय् नं खः। फास्ट्यागयुपट्टि चाहिँ थ्व झीगु लागत नं घटे जुइ। थ्व सम्भव गुलि लागतया कारणं थ्व फास्ट्यागयुपट्टि असम्भव थें प्रायः जुयाच्वंगु दु। म्हिगः 56 अरबं दय्केगु फास्ट्याग थौं 175 अरब छ्यंगु दु। थन नातुं चाहिँ झीगुपट्टि थाय् बाय्त चाहिँ सिधय्केगुपट्टि कथं लाका कुन्हु हिसाबं व धाःसा थ्व चाहिँ वर्षौं वर्ष तक नं थ्व चाहिँ दय्के मफयाः चाहिँ थ्व चाहिँ 2 खरब, 3 खरब, 5 खरब तक जुयाः चाहिँ यक्व खरबौं खरब झ्याः बढे जुयावनी बाहेक थ्व लागत घटे जुइगु अवस्था मखु। सम्भवतः चाहिँ थ्व यदि माःगु खँ चाहिँ प्रोजेक्ट खः धाःसा चाहिँ अन्तत वनाः चाहिँ थ्व चाहिँ प्रोजेक्ट बढे मजुइगु अवस्था जूगु कारणं चाहिँ धात्थें नेपाल सरकारं चाहिँ विकास यायेत स्वंगु खः धाःसा फास्ट्याग दय्केत स्वंगु खः धाःसा चाहिँ थुकिं नं चाहिँ दुगुपट्टि चाहिँ थ्व खोकना बुंगमती जाःपट्टि एकदमै पुलांगुपट्टि चाहिँ बस्ती झीगुपट्टि चाहिँ थाय्‌त नं बचय् या, उथें नं चाहिँ झीगुपट्टि चाहिँ फास्ट्याग नं दय्केगु खः धाःसा चाहिँ क्वय् यंकाः चाहिँ अन व्यवस्थित ढंगं न्ह्यःने यंकाः धाःसा थ्व सम्भव दु जूगु कारणं चाहिँ सम्भव दय्के फु। हानं थ्व गुलि चाहिँ ल्याहां वन उलि चाहिँ थ्व चाहिँ असम्भव प्रायः जुयावनीगु कारणं चाहिँ नेपाल सरकारत चाहिँ थ्व वास्तविकता थ्व अध्ययन यानाः चाहिँ थ्व चाहिँ खोकना बुंगमतीत चाहिँ बचय् यायेत चाहिँ जिं इनाप यानाच्वना। अले व विकल्पिक रूपं चाहिँ व थाय् चाहिँ या चाहिँ मखु बेसी छाय् मजुइमा, या चाहिँ थ्व डुकु छाप छाय् मजुइमा। अन च्वंपिं जनतातय्‌सं चाहिँ एकदम स्वागत यानाच्वंगु जूगु कारणं चाहिँ व थासय् चाहिँ तयेगुपट्टि चाहिँ वातावरण दु, झीत ताःगु जूगु कारणं चाहिँ झीसं थ्व खँ धयाच्वनागु दु। हजुर दाइ। आः थ्व झीपिं ज्याझ्वःया अन्तपाखे थ्यंगु दु। दाइ, छुं धायेमाःगुपट्टि व जिं न्यने मखंगुपट्टि छुं धायेमाःगु दुसा व नं छुं धयादीत चाहिँ इनाप यानाच्वना। हजुर। अवश्य नं चाहिँ झी कन्हय् 11गू नेवाः एकता दिवस हनाच्वनागु दु। नेवाः एकता दिवसयापट्टि नामं चाहिँ झी थीथी चाहिँ यक्व झी संघ संस्थात चाहिँ झी छगू थासय् वयेत स्वयाच्वनागु दु। अथे बावजुद नं चाहिँ थ्व जुन नेपाल सरकारं चाहिँ झीगुपट्टि चाहिँ हक अधिकार कुण्ठित यानाच्वंगु, झीगु हक अधिकार लाका कयाच्वंगु, झीगुपट्टि चाहिँ सम्पत्ति, स्थिर सम्पत्ति कानुनी चाहिँ गैंन्यायिक ढंगं नं वनाच्वंगुपट्टि चाहिँ अनिपाखें चाहिँ झीत चाहिँ विभिन्न चाहिँ योजना तयाः चाहिँ झीत चाहिँ अझ नं झीत फुटे याःगुपट्टि योजना चाहिँ मयय्काः धाये मफु। थन चाहिँ स्याइडी रूपं चाहिँ धायेगु खः ला, या ध्यबा चाहिँ नकाः चाहिँ झी चाहिँ ल्वाकिपिं मनूतय्त मोचन खडे याःगु। व जूगु कारणं चाहिँ न्ह्यागु थासय् नं चाहिँ थ्व सरकारं चाहिँ छगू नेपाल देय् चले यानाच्वंगुपट्टि धुकू नासें याकाः दकलय् चाहिँ इमिगु ल्हातय् दुगु जूगु कारणं चाहिँ झी बिचय् चाहिँ मनूत चाहिँ प्रयोग नं जुइ फु, हये नं फु, न्ह्यागु थासय् नं चाहिँ बांलाःगु सः थ्वयागु थासय् चाहिँ हाकनं चाहिँ झीत नं तुं सिधय्केगुपट्टि कथं चाहिँ निम्हपिन्सं चाहिँ अन उपाय नं याये फु जूगु कारणं सुं नं नेवाःतय्सं आः चाहिँ झीगु थःगुपट्टि अधिकार लागि चाहिँ झीगु थाय् बाय् बचय् यायेगु लागि चाहिँ थ्वयापिं निम्हपिन्सुपट्टि विरोध, निम्हपिन्सु सरकारं चाहिँ झीत ल्वाकेत स्वयापिं मनूतय्पट्टि चाहिँ ल्यूने मखु कि सही ढंगं चाहिँ झी थःगुपट्टि थाय् बाय् चाहिँ बचय् यायेत लागि चाहिँ निरन्तरता बी। धात्थें नेवाः एकताया लागि चाहिँ थ्वयापिं चाहिँ विरुद्धय् चाहिँ झीसं चाहिँ छथाय् दनाः चाहिँ झीसं चाहिँ इमित परास्त याना छ्वयाः चाहिँ झीगु थाय् चाहिँ लिपलिप तकं चाहिँ बचय् याये फइ धइगु मनंतुना च्वंसे झीपिं थाके जुया मखु, झीपिं लिचिला मखु, झी चाहिँ मेपिन्सं चाहिँ झीत चाहिँ फुटे यायेत वःगु अवस्था चाहिँ झीपिं फुटे जुया मखु, झीपिं चाहिँ छगू थासय् दनाः झी एकता जुयाः चाहिँ झीसं चाहिँ 2% जक झीगु थाय्‌बाय् चाहिँ ल्यनी जूगु कारणं चाहिँ थ्वयात चाहिँ झी निरन्तर 2% जक झी ल्यनी जूगु कारणं चाहिँ झीपिं थीथी थासय् चाहिँ थःगु छेँय् ज्या त्वःताः नं चाहिँ थ्व झीगु संस्कृति, झीगु समाज, झीगु पुरातत्व, झीगु चाहिँ भूमि दक्व बचय् यायेत लागि निरन्तर लगे जुयाच्वंपिं दक्वसितं चाहिँ यक्व हे सुभाय् देछासें चाहिँ वय्‌कःपिन्त चाहिँ हानं निरन्तरताया लागि झीगु थ्व एकता धात्थें एकताया लागि चाहिँ जिं अनुरोध यानाच्वना। ज्यू। यक्व यक्व सुभाय्। यक्व यक्व सुभाय् दाइ। आः झी थ्व ज्याझ्वः क्वचाय्‌केगु पाखे वना। छिं गु अमूल्य ई बियादिल झीगु थ्व ज्याझ्वःया निंतिं यक्व यक्व सुभाय्। आः लिसें थुगु ज्याझ्वः ताःलाकेगु निंतिं ग्वाहालि यानादीपिं नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया नायः सुरजवीर बज्राचार्य, अथे सचेतना कवःया कजि प्रजित शाक्य लिसें थुगु कवःया दुजःपिं मिना बज्राचार्य, रचना श्रेष्ठ, अनुप प्रधान, हसना लवजयात यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। अथे थ्व ज्याझ्वः स्वयादीपिं छिकपिं सकसित नं यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। सुभाय्। हस्। हजुर, सुभाय्। धन्यवाद।